नमस्कार मु जितेन्द्र आपण स्वागत करुच्ची दैनिक जुड़े चैनल को। तो आज हूँ 23 तारीख गुरुवार। तो आज 7 दिन कौन सब बछा बछा और टॉप न्यूज गुड़िक रही चलते संपूर्ण वीडियो जाना। तेणु आम वीडियो को शेष पर्यटन देखु था। आम वीडियो भल लगे आम वीडियो को लाइक करी आम चैनल को सब्सक्राइब करदे। तो चलतु डेरी न करी आरंभ करना संपूर्ण वीडियो कौन रही। घन कुहुड़ी सतर्क सूचना जारी, कमिब शीत बढ़ तापमात्रा। तो चलो देखना संपूर्ण अपडेट कौन रही। सारा राज्य में 2 ରୁ 4 डिग्री पर्यंत तापमात्रा वृद्धि पाइब। पारदर स्तर बढ़िया शीतर सामान्य आश्वस्ति मिलपे। ठंडा कमिबा घन कुहुड़ी रहिब। 2 दिन राज्य में घन कुहुड़ी देखा बोली आकलन करिछि पाणीपाग विज्ञान केन्द्र। एथिपाई 4 जिला को चेतावनी जारी करा जायछि। घन कुहुड़ी कारण 50 मीटर तलक खसी आसिब दृश्यमान क्षमता। सेपटे जीरो विजिबिलिटी परिस्थिति नहीं घाटी अंचल में धीमा गति में गाड़ी चलाइबाकू परामर्श देछि पाणीपाग विज्ञान केन्द्र। आगामी 3 दिन मध्य सर्वनिम्न तापमात्रा 2 ରୁ 4 डिग्री पर्यंत बढ़िबो। यार परिवर्ते 2 दिन मध्य तापमात्रा रे कौनसी विशेष परिवर्तन हेबार संभावना मध्य नाही। सेहीपरि आगामी 7 दिन पर्यंत राज्य में वर्षा हेबार संभावना नथिया बेले पाग मुख्यतः सुखिला रहिबो। आज किछि जिले में घन कुहुड़ी दृश्यमान हो पारे। एथिपाई 3 जिला अर्थात भद्रक, केन्द्रापड़ा, जगतसिंहपुर जिला को येलो वार्निंग जारी करिछि पाणीपाग विज्ञान केन्द्र। आज भोर समय रे कटक, खर्दा, पुरी, जाजपुर, अनुगुल, ढेंकानाल, कलाहांडी, कंधमाल, झारसुगुड़ा और सुंदरगढ़ जिलार 1 ରୁ 2ଟି स्थान में हालुकार मध्यम धरण कुहुड़ी देखा बोली पूर्वानुमान करिछि पाणीपाग विज्ञान केन्द्र। चलन देखा परवर्ती अपडेट कौन रही। स्मार्ट स्कूल को नहीं आसला बड़ खबर। चलन देखना संपूर्ण अपडेट कौन रही। पूर्व सरकार को पुणी थर टार्गेट कले मुख्यमंत्री मोहन चरण माझी। कैबिनेट निष्पत्ति पर विशेषकर स्कूल शिक्षा व्यवस्था को नहीं पूर्वर नवीन पट्टनायक सरकार को मोहन माझी टार्गेट करथिले। मुख्यमंत्री कहते 5T स्कूल ना रे ओडिशा लोक को धक्का देथिले नवीन सरकार। बिना योजना और डीपीआर रे करा जायथिला 5T स्कूल। कौन सी गाइडलाइन न थाई स्मार्ट स्कूल करा जायथिला। हाई स्कूल कांथरे रंगमारी करा जायथिला स्मार्ट स्कूल। ना भित्तिभूमि थिला ना स्कूल रे शिक्षक नियुक्ति होउथिले। प्राथमिक स्कूल छाड़ी हाई स्कूल को मिछरे 5T करा जायथिला। पूर्व सरकार फीडर स्कूल रो कौन सी व्यवस्था करनथिले बोली मुख्यमंत्री मोहन चरण माझी कहते। कैबिनेट निष्पत्ति अनुसार प्रति पंचायत रे गदा वर्ष आदर्श प्राथमिक विद्यालय गठन करा। सेठारे प्रथम ରୁ 8ମ श्रेणी पर्यंत पढ़ाଯିब। 6794 पंचायत रे आदर्श विद्यालय प्रतिष्ठा करा। हाई स्कूल रो फीडर स्कूल भाव काम करिब। आदर्श विद्यालय बाबद 12,000 कोटी खर्च हेबो। आगामी दिन में सबु शिक्षक पदवी पूरण करा। एपर्यंत 16,000 शिक्षकों को नियुक्ति दिया जाइछि। धीरे धीरे सबु स्कूल को स्मार्ट स्कूल रे परिणत करा बोली कहछन्ती मुख्यमंत्री। चलन देखिया परवर्ती अपडेट कौन रही। मैट्रिक परीक्षा को नहीं आसला बड़ खबर। फेब्रुआरी 21 तारीख ରୁ मार्च 6 तारीख पर्यंत अनुष्ठित हेब मैट्रिक परीक्षा। समस्त विषय पाठ्यक्रम विद्यालय स्तर में चलित मास द्वितीय सुधा शेष होइछि। विद्यार्थी सहायता निमंते नमूना प्रश्नपत्र परीक्षण दर्पण पुस्तिका को गणशिक्षा विभाग मंत्री नित्यानंद गंड उन्मोचना करिसेंती। उक्त पुस्तिका को जिला शिक्षाधिकारी द्वारा राज्य समस्त विद्यालय को पठा जाइछि। परीक्षा दर्पण को समस्त छात्र छात्री शिक्षकों सहायता रे पूर्ण उपयोग करेंगे। यह विद्यार्थी परीक्षा निमंते विशेष सहायक हो पार। एने मंत्री श्री गंड सूचना देते। बोर्ड पूर्व समस्त विषय 5ଟି लेखाएं नमूना प्रश्नपत्र संलग्न पुस्तिका प्रस्तुत कर उन्मोचन उत्सव में ओसेपा निर्देशक अनन्या दास, अतिरिक्त निर्देशक निरूपा बेहेरा, बोर्ड सभापति श्रीकांत तराई, उपसभापति निहार रंजन महांती प्रमुख उपस्थित रही। चलन देखिया परवर्ती अपडेट कौन रही। आसंता फेब्रुआरी मासरे दिल्ली निर्वाचन हेबो। एथिपाई 4 दिन ड्राई डे रहिबो। दिल्ली सरकार विधानसभा निर्वाचन फलाफल घोषणा हेबा पर्यंत फेब्रुआरी 3 ରୁ 5 तारीख एवं फेब्रुआरी 8 पर्यंत सहरर मद दुकान गुड़ी को बंद रखा निर्देश दिया जाइछि। निर्वाचन समय भोटर मानक प्रभावित रहबारु रखिबा एवं आदर्श आचरण संहिता लागू करिबा पई एही पदक्षेप निया जाइछि। ए व्यतीत निर्वाचन परिवेश को शांतिपूर्ण एवं निरपेक्ष रखिबा सरकारक प्राथमिकता। ऑटो दिल्ली सीमावर्ती अंचल में केतक स्थान निर्वाचन पाए ड्राई डे पालन करा जिबा। किंतु नोएडा और गुरुग्राम रे मद दुकान खोला रहिबा मालिकाना नथिबा क्लब, तारका होटेल, रेस्टोरेंट एवं घरे होटेल गुड़िक जदि से मद संरक्षण और जगाण विभिन्न वर्गर लाइसेंस प्रदान कर मद बिक्री लगी करने को अनुमति दिज्व ना। चलो देखिए परवर्ती अपडेट कौन रही। राज्य सरकार बड़ निष्पत्ति बंद हो अंगनवाड़ी केन्द्र अर्थात स्कूल में मिशीज अंगनवाड़ी। एने बड़ सूचना देते गणशिक्षा मंत्री नित्यानंद गंड। अंगनवाड़ी क्रमश स्कूल में मिशियो बोली कहते गणशिक्षा मंत्री। शिशु बाटिका भाव स्कूल में चलिब अंगनवाड़ी केन्द्र। वर्तमान बालबाटिका को राज्य में शिशु बाटिका कहुच्छी। प्रथम पर्यायर बालबाटिका 3 लागू होउछि। प्राथमिक स्कूल परिसर में हेब शिशु बाटिका। आसंता एप्रिल शिशु बाटिकार नाम लेखा आरंभ हेब बोली मंत्री सूचना देइछन्ति।
ତେବେ ଅଙ୍ଗନବାଡ଼ିକୁ ନେଇ ରାଜ୍ୟ ସରକାର ଏକ ବଡ଼ ନିଷ୍ପତ୍ତି ନେଇଛନ୍ତି। ସବୁଠୁ ବଡ଼ କଥା ହେଉଛି ଅଙ୍ଗନବାଡ଼ି କେନ୍ଦ୍ର ଏବେ ସ୍କୁଲରେ ମିଶିଯିବ। ଚାଲନ୍ତୁ ଦେଖିବା ପରବର୍ତ୍ତୀ ଅପଡେଟ୍ କ'ଣ ରହିଛି। ପୁଅ ବି ପାଇବେ ସୁଭଦ୍ରା ଯୋଜନା ଟଙ୍କା। ଚାଲନ୍ତୁ ଦେଖି ନେବା ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଅପଡେଟ୍ଟି କ'ଣ ରହିଛି। ସୁଭଦ୍ରା ଯୋଜନାକୁ ନେଇ ଆସିଲା ଚାଞ୍ଚଲ୍ୟକର ଖବର। ଯୋଜନାରେ ମହିଳାମାନେ ଆବେଦନ କରୁଥିବା ବେଳେ ବର୍ତ୍ତମାନ ପୁରୁଷମାନେ ବି ଆବେଦନ କରିଛନ୍ତି। ଏନେଇ ଉପମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ପ୍ରଭାତୀ ପରିଡ଼ା ସୂଚନା ଦେଇଛନ୍ତି। ମହିଳାମାନଙ୍କୁ ସଶକ୍ତ କରିବା ପାଇଁ ରାଜ୍ୟ ସରକାର ଦ୍ୱାରା କରାଯାଇଥିବା ସୁଭଦ୍ରା ଯୋଜନା ପାଇଁ ରାଜ୍ୟର 157 ଜଣ ପୁରୁଷ ଆବେଦନ କରିଛନ୍ତି। ଏହା ମଧ୍ୟ କହିଛନ୍ତି ଯେ ଆଧାର କାର୍ଡ ଯେତେବେଳେ ବ୍ୟାଙ୍କ ଲିଙ୍କ ଡାଟା ଆସିଲା ସେତେବେଳେ ଏ ତଥ୍ୟ ସାମ୍ନାକୁ ଆସିଲା। ବେଳେବେଳେ ପୁଅ ନାଁ ଓ ଝିଅ ନାଁ ଏକାଭଳି ହୋଇଥାଏ। ସେମାନେ ତ୍ରୁଟିରେ ଆବେଦନ କରିଦେଇଥିବେ କିନ୍ତୁ ସେମାନଙ୍କୁ ଏଥିରୁ ବାଦ୍ ଦିଆଯାଇଛି। ଅନ୍ୟପଟେ ରାଜ୍ୟ ବାହାରେ ଥିଲେ ବି ସୁଭଦ୍ରା ପାଇପାରିବେ। ଆବେଦନ କରନ୍ତୁ। ଗଞ୍ଜାମ ଜିଲ୍ଲା ଦେବଗଡ଼ ଏବଂ ପଶ୍ଚିମ ଓଡ଼ିଶାର ବହୁ ମହିଳା ରାଜ୍ୟ ବାହାରେ ଅଛନ୍ତି। ପ୍ରବାସୀ ମହିଳାମାନେ କିପରି ସୁଭଦ୍ରା ଟଙ୍କା ପାଇବେ ସେ ନେଇ ସରକାର ଚେଷ୍ଟା କରୁଥିବାର କହିଛନ୍ତି ଉପମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ପ୍ରଭାତୀ ପରିଡ଼ା। ଚଳିତ ମାସ ଶେଷ ସପ୍ତାହରେ ସୁଭଦ୍ରା ପ୍ରଥମ ପର୍ଯ୍ୟାୟର ଚତୁର୍ଥ କିସ୍ତି ଟଙ୍କା ମହିଳାମାନଙ୍କୁ ମିଳିପାରିବ। ପାଖାପାଖି 20 ଲକ୍ଷ ମହିଳା ଏହାଦ୍ୱାରା ଉପକୃତ ହେବେ। ଚାଲନ୍ତୁ ଦେଖିବା ପରବର୍ତ୍ତୀ ଅପଡେଟ୍ କ'ଣ ରହିଛି। ରାସନ କାର୍ଡଧାରୀମାନଙ୍କ ପାଇଁ ଆସିଲା ବଡ଼ ଖବର। ରାସନ କାର୍ଡ ଉପଭୋକ୍ତାଙ୍କ ନାଁ କାଟି ଦିଆଯିବାର ସମ୍ଭାବନା ରହିଛି। ସରକାରଙ୍କ ପକ୍ଷରୁ ଜାରି ଗାଇଡଲାଇନ୍ ଅନୁଯାୟୀ ଏଭଳି ଘୋଷଣା କରାଯାଇଛି। ରାସନ କାର୍ଡରେ ଅନେକ ସରକାରୀ ସୁବିଧା ମିଳୁଥିବା ବେଳେ କିଛି ଧନୀ ଶ୍ରେଣୀର ଲୋକ ଚଞ୍ଚକତା କରି ରାସନ କାର୍ଡ ହତେଇଛନ୍ତି। ତୁରନ୍ତ କିଛି ଜରୁରୀ କାମ କରାଇ ନିଅନ୍ତୁ, ନଚେତ ରାସନ କାର୍ଡରୁ ନାଁ କଟି ଦିଆଯାଇପାରେ। ରାସନ କାର୍ଡ ଧାରକ ତୁରନ୍ତ ଇକେୱାଇସି କରାଇବାକୁ ପଡ଼ିବ। ରାସନ କାର୍ଡରେ ପଞ୍ଜୀକୃତ ସମସ୍ତ ସଦସ୍ୟଙ୍କ ପାଇଁ ଇକେୱାଇସି ବାଧ୍ୟତାମୂଳକ ଏବେ କରିଦିଆଯାଇଛି। ଯାହାଫଳରେ ପ୍ରକୃତ ହିତାଧିକାରୀ କେଉଁମାନେ ଏବଂ କେଉଁମାନେ ସରକାରଙ୍କ ସୁବିଧା ପାଇବାକୁ ଯୋଗ୍ୟ ତାହା ଜଣାପଡ଼ିଯିବ। ସମସ୍ତ ରାସନ କାର୍ଡଧାରୀଙ୍କ ପାଇଁ ଇକେୱାଇସି କାର୍ଯ୍ୟ କରିବା ବର୍ତ୍ତମାନ ବାଧ୍ୟତାମୂଳକ କରିଦିଆଯାଇଛି। ଯଦି ଇକେୱାଇସି କରାନଯାଏ ତେବେ ରାସନ କାର୍ଡରୁ ନାଁ କାଟି ଦିଆଯାଇପାରେ। ଯାହାଫଳରେ ଅଯୋଗ୍ୟ ହିତାଧିକାରୀ, ଭୂତ ରାସନ କାର୍ଡଧାରୀ ଏବଂ ଧନିକ ଶ୍ରେଣୀର ଲୋକେ ରାସନ କାର୍ଡ ହଜାଇଥିଲେ ତାହା କାଟି ଦିଆଯିବ। ଯେଉଁମାନେ ଇକେୱାଇସି କରିନଥିବେ ସେମାନଙ୍କୁ ରାସନ କାର୍ଡ ଆସନ୍ତା ଫେବୃଆରୀ 1 ତାରିଖରୁ କାଟି ଦିଆଯିବ। ପୂର୍ବରୁ ଜାନୁଆରୀ 1 ରାସନ କାର୍ଡ କାଟି ଦିଆଯିବା ନେଇ ସରକାର ଆଡଭାଇଜର ଜାରି କରିଥିଲେ, କିନ୍ତୁ ଏବେ ଫେବୃଆରୀ 1 ତାରିଖକୁ ବୃଦ୍ଧି କରାଯାଇଛି। ଜାନୁଆରୀ 31 ତାରିଖ ମଧ୍ୟରେ ଯେଉଁମାନେ ରାସନ କାର୍ଡ ଇକେୱାଇସି କରିଥିବେ ସେମାନଙ୍କୁ ରାସନ ମିଳିବା ଜାରି ରହିବ। ଆଉ ଯେଉଁମାନେ କରିନଥିବେ ସେମାନଙ୍କର କାର୍ଡ କାଟିଦେବେ ସରକାର। ତେଣୁ ଯେଉଁମାନେ ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ରାସନ କାର୍ଡ ଇକେୱାଇସି କରିନାହାନ୍ତି ସେମାନେ ନିକଟସ୍ଥ ଡିଲରଙ୍କ ପାଖକୁ ଯାଇ ଯଥାଶୀଘ୍ର ଇକେୱାଇସି ସାରି ନିଅନ୍ତୁ, ନଚେତ ଆପଣଙ୍କୁ ରାସନ ମିଳିବାରେ ଅସୁବିଧା ହୋଇପାରେ। ଚାଲନ୍ତୁ ଦେଖିବା ପରବର୍ତ୍ତୀ ଅପଡେଟ୍ କ'ଣ ରହିଛି। ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ଆବାସ ଯୋଜନାର ହିତାଧିକାରୀମାନଙ୍କ ପାଇଁ କିଛି ଜରୁରୀ ଏବଂ ମହତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ଅପଡେଟ୍ ଗୁଡ଼ିକ ସାମ୍ନାକୁ ଆସିଛି। ଏହି ପରିବର୍ତ୍ତନ ଗୁଡ଼ିକର ଏକ ଅଂଶ ଭାବରେ ଆବେଦନ ପ୍ରକ୍ରିୟାରେ ସମସ୍ତ ପରିବାର ସଦସ୍ୟଙ୍କ ଆଧାର କାର୍ଡ ନମ୍ବର ବ୍ୟବହାର କରିବା ବର୍ତ୍ତମାନ ବାଧ୍ୟତାମୂଳକ କରାଯାଇଛି। ପ୍ରଥମ ଥର ପାଇଁ ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ଆବାସ ଯୋଜନାର ହିତାଧିକାରୀମାନଙ୍କୁ ଆକଳନ କରିବା ପାଇଁ ଆର୍ଟିଫିସିଆଲ ଇଣ୍ଟେଲିଜେନ୍ସ AI ବ୍ୟବହାର କରାଯାଉଛି। ଏହି ପ୍ରକ୍ରିୟାରେ ଗ୍ରାମ ସଚିବ ଫଟୋ ଅପଲୋଡ କରିବ, ଯାହା ସ୍ୱୟଂଚାଳିତ ଭାବରେ AI ସିଷ୍ଟମ ଦ୍ୱାରା ଫ୍ଲାଗ ହେବ। ସର୍ବେକ୍ଷଣ AI ର ବ୍ୟବହାର କୌଣସି ଛକ କାର୍ଯ୍ୟପାଳିକାକୁ ରଖିବା ଏବଂ ଉପଯୁକ୍ତ ହିତାଧିକାରୀମାନେ ଏହି ଯୋଜନାର ଲାଭ ପାଇବାକୁ ନିଶ୍ଚିତ କରାଯିବ। ଏହି ପଦକ୍ଷେପରେ ଦ୍ୱିତୀୟ ପର୍ଯ୍ୟାୟ ମାର୍ଚ୍ଚ 31 ତାରିଖ ସୁଦ୍ଧା ଶେଷ ହେବ ବୋଲି ଆଶା କରାଯାଉଛି। AI ସଫ୍ଟୱେୟାର ବ୍ୟତୀତ ସର୍ଭେ ସମୟରେ AI କ୍ୟାମେରା ନିୟୋଜିତ ହେବ। ଏମାନେ କେବଳ ହିତାଧିକାରୀଙ୍କ ରେଟିନା ସ୍କାନ କରିବେ ନାହିଁ, ବରଂ ସେମାନେ ଘରର ଅବସ୍ଥା ମଧ୍ୟ ଆକଳନ କରିବେ। ଯଦି ସଫ୍ଟୱେୟାର ଏକ ଆବେଦନକାରୀଙ୍କ ଘରେ କଂକ୍ରିଟ କାନ୍ଥ ଚିହ୍ନଟ କରେ ତେବେ ସେମାନଙ୍କର ନାମ ସ୍ୱୟଂଚାଳିତ ଭାବରେ ଯୋଗ୍ୟତା ତାଲିକାରୁ ଅପସାରିତ ହେବ। ଚାଲନ୍ତୁ ଦେଖିବା ପରବର୍ତ୍ତୀ ଅପଡେଟ୍ କ'ଣ ରହିଛି। IAS ପାଇଁ ସୁବର୍ଣ୍ଣ ସୁଯୋଗ, ପୂରଣ ହେବ 1100ରୁ ଅଧିକ ପଦବୀ। ଏହି ନିଯୁକ୍ତି ମାଧ୍ୟମରେ UPSCରେ CSE ଏବଂ IFS ପଦବୀ ପୂରଣ ହେବ। ଏନେଇ ଅନଲାଇନ ମାଧ୍ୟମରେ ଆବେଦନ କରିବାକୁ ପଡ଼ିବ। ଏଥିପାଇଁ ଉଭୟ ମହିଳା ଏବଂ ପୁରୁଷ ଆବେଦନ କରିପାରିବେ। ଏହି ନିଯୁକ୍ତି ମାଧ୍ୟମରେ 1100ରୁ ଅଧିକ ପଦବୀ ପୂରଣ କରାଯିବ। ଗ୍ରାଜୁଏସନ ପାସ୍ କରିଥିବା ପ୍ରାର୍ଥୀ ଏହାର ସୁଯୋଗ ନେଇପାରିବେ। ଯୋଗ୍ୟ ଆଗ୍ରହୀ ପ୍ରାର୍ଥୀମାନେ UPSCର ଅଫିସିଆଲ ୱେବସାଇଟ୍ upsc.gov.in କୁ ଯାଇ ଆବେଦନ କରିପାରିବେ ଏବଂ ଏହାର ଅଫିସିଆଲ ବିଜ୍ଞପ୍ତି ମଧ୍ୟ ଦେଖିପାରିବେ। ଅନଲାଇନ ଆବେଦନ ଆରମ୍ଭ 22 ଜାନୁଆରୀ ଠାରୁ ହେବ। ଅନଲାଇନ ଆବେଦନ ଆରମ୍ଭ 22 ଜାନୁଆରୀ ପାଖରେ ହୋଇସାରିଛି। ଅନଲାଇନ ଆବେଦନ ଶେଷ ତାରିଖ 11 ଫେବୃଆରୀ ରଖାଯାଇଛି। ପ୍ରାଥମିକ ପରୀକ୍ଷା 25 ମେରେ କରାଯିବ। CSE ପାଇଁ 979ଟି ପୋଷ୍ଟ, IFS ପାଇଁ 150ଟି ପୋଷ୍ଟ, ମୋଟ ପଦବୀ 1129ଟି ପୋଷ୍ଟ ରଖାଯାଇଛି। ଯୋଗ୍ୟତା ବିଷୟରେ ଜାଣିବା ପାଇଁ ଆପଣମାନେ ଏହାର ଅଫିସିଆଲ ୱେବସାଇଟକୁ ଭିଜିଟ୍ କରିପାରିବେ। ସର୍ବନିମ୍ନ ବୟସ 21, ସର୍ବାଧିକ 32 ବର୍ଷ ରଖାଯାଇଛି। ବୟସ ଗଣନା 1 ଅଗଷ୍ଟ 2025 ଅନୁସାରେ କରାଯିବ। ସାଧାରଣ ବର୍ଗ ପାଇଁ 100 ଟଙ୍କା, SC ST PWBD ମହିଳା ଦେୟମୁକ୍ତ ଭାବରେ ଆବେଦନ କରିପାରିବେ। ଚୟନ ପ୍ରକ୍ରିୟା ପ୍ରାରମ୍ଭିକ ପରୀକ୍ଷା, ମୁଖ୍ୟ ପରୀକ୍ଷା, ବ୍ୟକ୍ତିଗତ ସାକ୍ଷାତକାର ଏବଂ ଡକୁମେଣ୍ଟ ଯାଞ୍ଚ ଆଧାରରେ କରାଯିବ। ତ ଯୋଗ୍ୟ ଆଗ୍ରହୀ ପ୍ରାର୍ଥୀମାନେ ଏହାର ଅଫିସିଆଲ ୱେବସାଇଟକୁ ଯାଇ ଏହାର ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ବିଜ୍ଞପ୍ତିକୁ ଜାଣି ଏହାକୁ ଆବେଦନ କରିନିଅନ୍ତୁ। ଚାଲନ୍ତୁ ଦେଖିବା ପରବର୍ତ୍ତୀ ଅପଡେଟ୍ କ'ଣ ରହିଛି। କୃଷକମାନଙ୍କୁ ଖୁସି ଖବର ଦେବେ ମୋଦି ସରକାର। ତ ଚାଲନ୍ତୁ ଦେଖି ନେବା ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଅପଡେଟ୍ଟି କ'ଣ ରହିଛି। ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀଙ୍କ ବାସଭବନରେ ମୋଦି କ୍ୟାବିନେଟ୍ ବୈଠକ ଆରମ୍ଭ ହୋଇଛି। ଏ ବୈଠକରେ ଚାଷୀ ସମ୍ପର୍କରେ ଏକ ବଡ଼ ନିଷ୍ପତ୍ତି ନିଆଯାଇପାରେ। ଯଦି ସୂତ୍ରଗୁଡ଼ିକୁ ବିଶ୍ୱାସ କରାଯାଏ ତେବେ ବୈଠକରେ 2025-26 ସିଜନ ପାଇଁ କଞ୍ଚାମାଲର ସର୍ବନିମ୍ନ ସହାୟକ ମୂଲ୍ୟ MSP ବୃଦ୍ଧି କରିବା ଉପରେ ନିଷ୍ପତ୍ତି ନିଆଯାଇପାରେ। ଚାଲନ୍ତୁ ଦେଖିବା ପରବର୍ତ୍ତୀ ଅପଡେଟ୍ କ'ଣ ରହିଛି।
सप्तदश विधानसभा तृतीय अधिवेशन आसंता 13 तारिख ठारू आरंभ हेबो। ए अधिवेशन में राज्य सरकार आर्थिक वर्ष 2025-26 बजेट उपस्थापना करेंगे। अर्थ विभाग दायित्व थिबा मुख्यमंत्री मोहन चरण माझी विधानसभा बजेट उपस्थापना करेंगे। बजेट उपस्थापनार मुख्य तारिख रही फेब्रुआरी 13 रु आरंभ हेबो। फेब्रुआरी 17 बजेट उपस्थापना हेबो। एप्रिल 5 अधिवेशन शेष हेबो। राज्य सरकार पक्षर मंगलवार दी सूचना अनुसार राज्यपाल अभिभाषण बजेट अधिवेशन आरंभ हेबो। ए अधिवेशन आसंता एप्रिल 5 तारिख जाए दुईटी पर्यायर जारी रहिबो। फेब्रुआरी 13 रु 21 जाए प्रथम पर्याय अधिवेशन चलिबो। यापर फेब्रुआरी 22 रु मार्च 6 तारिख जाए अधिवेशन बंद रहिबो। मार्च 7 तारिख ठारू एप्रिल 5 पर्यंत दुई पर्यायर अधिवेशन जारी रहिबो। तो सारा दिन एपरि बछा बछा एवं गुरुत्वपूर्ण खबर जानिया पई आम चैनल को सब्सक्राइब कर रखंतु एवं आ वीडियो गोटे लाइक कर दियंतु। धन्यवाद।